This conference will now be recorded. জগত জীবন পরম ফিরে নিত চারো কালে জ্ঞানী যোগী ছিল রথে সব মন্ত্রে ভারী বাদ জলা মেরে আদিকা মেরে সবে কুয়ার রাধা স্বামীর দামকা মহিলে যোজনায় চারে উতারে সোহায় বিনা সন্ত পাবে নাহি শত সগমে সারি রাধা স্বামী নামকে মরি মরি মাসুরাই বীর অনুরাগ জগাওকে ঘর পাশুয়াই সাধু সঙ্গ কর সারে মেরে পিয়া গায় সেবা লাগা গুরু চরণে মন সান্তনায় তারপরে করুণাম কেমতে পিয়া করুণায় দর্শনে বিতরণ গায়ে মাঠে রায় সুরাত করে আকাশ করে সব বিলাসা দাম দাম নিরত চলে ঘরে নিজ গর্বাসা এই আশা মেরে মন বসে রহে সৌরাশা বিধ চরণ নিবাসা তুম বিনা কোই সমরত নাহি জैसे माँ दुर्गा प्रेम उदार मन करो भोले अमृत धारा दीन दयाल दया करो मेरे समरथ स्वामी सुख स्वरूप करो निकरादा स्वामी तुम बिना कोई समरथ नहीं जैसे माँ दुर्गा प्रेम उदार मन करो भोले अमृत धारा दीन दयाल दया करो मेरे समरथ स्वामी बार बार करो जोड़ कर सोनाय करो पुकार साधु संग मोहिरे परम गुरुनाकार कृपा सिंधु संत आदि अनादिया राधा स्वामी परम सदा बार बार बोलो सोनो मनो हर गाओ मेरे सब कृपा करो अचल भक्ति काम करो রাধার স্বামী তুম বিনার না দোষ দয়া করো মেরে দেও ভক্তিদা
दया करो मेरे बार बार करो साधु परम परम सीतादास गुरु ब्रह्मा गुरु विष्णु देव महेश्वर परिव्याप्तं तैलक्तं सकाशं तत्पादं दर्शितं तेन तस्मै नादिव्यं तत्तं अनुग्रहितं तप तत्त्वगुणास्ति तस्मै श्रीगुरुवे नमः श्रीकगुणाथ मधुर श्रीराम ब्राह्मण सर्वोत्तम तस्मै श्रीगुरुवे तस्मै श्रीगुरुवे परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ति जय गुरु वर्तमान परम प्रेममय श्री श्री ठाकुर अंकुल चंद्रंकर श्रेष्ठ लिखित ग्रंथ सत्यान्वेषण पाठ करुछंती हमर सत्संग बिहार कंटामाल रु चित्त भाई दादा जय गुरु चित्त भाई सुनी आज्ञा जय गुरु परछंती चित्त भाई हां जय गुरु चित्त भाई जय गुरु दादा पढ़ंतु परम दयाल परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रंकर स्वहस्ते लिखित सत्यान्वेषण ग्रंथ पाठ अंध हेबा दुर्भाग्य सत किंतु जष्टिच्युत हेबा आहुरी दुर्भाग्य कारण जष्टि ही अनेकांश चक्षुर कार्य करे स्कूल को गले ही ताकू छात्र कहा जाए नहीं आउ मंत्र नेले ही ताकू शिष्य कहा जाए नहीं हृदयटी को शिक्षक बा गुरु आदेश पालन निमित्त सर्वदा उन्मुक्त रखा हुए अंतरर स्थिर विश्वास आवश्यक से जहा कहीदेवे ताहा ही करबाके हेबो बिना आपत्ति रे बिना ओजन रे बरं परम आनंद रे जो छात्र बा शिष्य प्राणपणे आनंदर सहित गुरु आदेश पालन करिछि से कदापि विफल हुए नहीं शिष्यर कर्तव्य प्राणपणे गुरु आदेश कार्य परिणत करवा गुरु को लक्ष्य करी चलिबा जेतेबेले देखिबो गुरु आदेश रे शिष्यर आनंद होईछि मुख प्रफुल्ल होई उठिछि सेतेबेले बुझिबो जे तार हृदय शक्ति आसीछि वाणी संख्या 22 पृष्ठ संख्या 41 ओम स्वस्ति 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 जय गुरु चित्त भाई जय गुरु वर्तमान मो अनुरोध जनाए नारी नीति पाठ हमर फुलबाणी रु श्रीमती लक्ष्मी प्रधान माँ दादा जय गुरु माँ शुणी पारछंती हाँ दादा जय गुरु ता सुबह जय अछि गुरु हाँ माँ शुभुची परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रक श्री मुख निश्रुति नारी नीति ग्रंथ पाठ चाहिबार विलासिता जेतेबेले देखिबो तुमर बाक व्यवहार चलन चरित्र ओ लागि रहिबा तुमर चाहिबाकू जेपरि कले
ତା ପାଇବାର ସହଜ ଭାବରେ ତାର ଅନୁସରଣ କରୁନାହିଁ, ନିଶ୍ଚୟ ଜାଣ ତୁମର ଚାହିଁବା ଖାଣ୍ଟି ନୁହେଁ, ଚାହିଁବାର ବିଳାସିତା ମାତ୍ର। ସ୍ୱସ୍ତି ସ୍ୱସ୍ତି ସ୍ୱସ୍ତି। ଦାଦା ଜୟଗୁରୁ। ଜୟଗୁରୁ ମା। ଦାଦା ଜୟଗୁରୁ। ଜୟଗୁରୁ ମା। ଜୟଗୁରୁ। कहीं कहाँ कहीं नहीं आवा ଜୟଗୁରୁ ମା। क्या नहीं आवा खाई दे बस कले गले खाई दे ରହି ଭାଇ हाँ खाई दे नेला ଯିବେ ବନ୍ଦ କରନ୍ତୁ। ଜୟଗୁରୁ ମା। ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ସଦାଚାର ସୂତ୍ର ଗ୍ରନ୍ଥ ପଢିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ ଜଣାଏ ଆମର ରଞ୍ଜିତ ରଣା ଭାଇଙ୍କୁ। ରଞ୍ଜିତ ଭାଇ, दादा जयगुरु। ରଞ୍ଜିତ ଭାଇ ଜୟଗୁରୁ। हाँ दादा जयगुरु। ଜୟଗୁରୁ ଜୟଗୁରୁ ପଢନ୍ତୁ। दादा परम प्रेममय परम दयालु श्री ठाकुर अनुकूल चंद्र को स्वास्थ्य और सदाचार ग्रंथ पाठ। जो माने शरीर और चित्तर विनायित श्रम निरति को उपेक्षा करी उन्नतिर प्रत्याशा करती, सही उन्नतिर प्रहेलिका सेमानंकु अपलापरे ही अवसायित करि तोले। शरीर और चित्तर सुसंगत प्रयासशीलता ही मनुष्य को उत्क्रमणशील करि तोले। सही संगति जोठारे जेतिकी अवज्ञात हुए, मनुष्य अवसन्नता अभिनिवेशी मध्य सेठारे सेहीपरि होइथाए। बाणी संख्या 18। ओम शांति। दादा जयगुरु। ଜୟଗୁରୁ। ଯାହା ହଉ ଆଜି ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସ 2021 ମସିହା 22 ତାରିଖ ବୁଧବାର, ଆଶ୍ୱିନ କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ପ୍ରତିପଦ ତିଥି। ସତ୍ସଙ୍ଗ ବିହାର ସୁବର୍ଣ୍ଣପୁର, ବୌଦ୍ଧ, ରେଢ଼ାଖୋଲ, କଣ୍ଟାମାଳ ସତ୍ସଙ୍ଗ କେନ୍ଦ୍ର ପୁରୁଣା କଟକ, ବିରଜା, ଶିମିଳିପାଲି ଏବଂ ସତ୍ସଙ୍ଗ ଉପାସନା କେନ୍ଦ୍ର ବ୍ରହ୍ମାଜପୁର ମିଳିତ ପୃଷ୍ଠରେ ଏହି ସତ୍ସଙ୍ଗରେ ଆଜି 61 ଦିନର ପୂର୍ତ୍ତି ହେଉଛି। ଏହି ଶୁଭ ଅବସରରେ ଆଜି ଆମମାନଙ୍କୁ ଏହି ସତ୍ସଙ୍ଗର ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ବା ଯେଉଁମାନେ ହେଲେ ଆୟୋଜକ, ସେମାନେ ହେଉଛନ୍ତି ସତ୍ସଙ୍ଗ ବିହାର କଣ୍ଟାମାଳର ଭାଇ ଓ ମା ମାନେ। ଆଜି ସେମାନଙ୍କର ପାଳି। ବୁଧବାର ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଖୁବ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମର ଠାକୁରଙ୍କର ସଦା ବିନତି ଗାନ କରିଛନ୍ତି। କଣ୍ଟାମାଳରୁ ପାଠ କରିଛନ୍ତି। ଭକ୍ତିମତୀ ମା ଆମର ପ୍ରଧାନ ଫୁଲବାଣୀରୁ ନାରୀ ନୀତି ପାଠ କଲେ। ରଞ୍ଜିତ ଚଣା ପରମ ଶିବଙ୍କର ପଦ୍ମରେ ସମସ୍ତ ସାର୍ବିକ କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଅଛି। ଜିତେନ୍ଦ୍ର କ୍ଷେତ୍ର ଏବଂ କର୍ମ ସଂସ୍ଥାନ ପାଇଁ ନିବେଦନ କରିଛନ୍ତି। ସେ ପଦ୍ମରେ
सार्विक कल्याण पाई पद्म जीवन यापन करंतु से भितर एवं नारी नीति पाठ भितर से परम दयाल कहवा कथारू निश्चित भाव जानी पारे। संजय भाई टिके दया कर जयगुरु संजय भाई टिके ऑडियो बंद कर दो संजय भाई आज्ञा संजय जय साहू भाई गुरु। हाँ जय गुरु दादा जय गुरु। साहू भाई ऑडियो बंद करंतु आपण डिस्टर्बेंस होची ऑडियो बंद करंतु। तेणु परम दयालंकर सेही सत्यानुसरण एवं नारी नीति भितर तांको पई आशीर्वाद यथेष्ट भाव में अच्छी। तेणु श्री बाबा दांकर एई कर्म संस्थान संपर्क जहाँ कहवा अच्छी ताको अनुसरण करी चलंतु। जो शिष्य प्राणपणे गुरुंकर आदेश पालन करिछि से कदापि विफल मनोरथ ही नहीं। तेणु आपण भी विफल हेबे नहीं। द्वितीय आमर अछंती गांधी डांग भाई ओरिगारू तापर जन्मजय मिश्र भाई डुंगरीपल्ली चिंकू जेना भाई रेढ़ाखोलू ए जे गांधी डांग भाई ओरिगा परम दयाल श्रीपाद पद्मे तांकर पंच महाजीवन सर्वविध मंगल प्रार्थना निवेदन करुछि। से परम कारुणिक परम दयाल श्रीपाद पद्मे जन्मजय मिश्र भाई परम प्रेममय श्री ठाकुर अधैर्य कर्मी युवकर्मी मन भितर अजस्र कर्म प्रेरणा रही नियत से इष्ट कर्म लगी रही। परम दयाल श्रीपाद पद्मे से प्रार्थना जनाए तांको परिवार परिवेश नहीं शांति स्वस्ति रे जीवन यापन करंतु। तत्सहित एही भली पितांकु अनुसरण करी तांकर निर्देशित जो मार्ग जो भली से चली थिले से भली निजकु परम पिता कर्म रे डुबई रखंतु एही प्रार्थना निवेदन करे। चिंकू जेना भाई रेढ़ाकोलू तांकर परिवार परिवेश समस्तंकर सर्वविध मंगल पय प्रार्थना निवेदन करुछि। पंचम अछंती आमर सौभागिनी सिंहदेव माँ सोनपुर सर्वपरिचिता मिनिमा जो उद्देश्य से आज सत्संग देइछंती पारिवारिक मंगल एवं माँ एवं खुरींकर श्राद्ध। परम दयाल श्रीपाद पद्मे तांकर तांको परिवार सार्विक मंगल पय प्रार्थना निवेदन करे। माँ एवं खुड़ी जहाँकर श्राद्ध कथा सी लिखिछंती से उभय को प्रायतः मु जाने से जे प्रभु श्री चैतन्य देवଙ୍କର गोटे कथा थिला एक बार हरिनाम जेते पाप हरे पापीर नाइंगो साध्य तत्व पाप करे। तेणु एई जे माँ एवं खुड़ी मिनिमा जो परिचय प्रत्येक भाई एवं माँ माने जो कहती मिनिमा घर को आम जाऊँ एमती रोलु एमती खाऊलु एमती पीऊलु से सब कम किंतु मिनिमा द्वारा हुए से माँ एवं खुड़ी द्वारा हुए। से दिज भक्तिमती माँ जहाँ को नहीं मिनिमा आज मिनिमा होती जेते उत्सव हुए घरे कारण से केन्द्र थिला जेते सत्संग हुए घर द्वार झाड़िबा सजैबा परवर्ती अवस्था समस्त काम गुरु भाई माने किछि करंती से दिज किंतु सब नियत भाव व्रती था। तेणु मु निश्चित जो माँ दिज एत गुड़े कम कर परम पिता निजको नियोजित कर नियमित कर्म आत्मा निश्चित भाव सद्गति लाभ कर निश्चित भाव ठाकुर पद पद्मे स्थान पाई। आहरी परम दयाल श्रीपाद पद्मे विधेयी आत्मार सद्गति प्रार्थना निवेदन करुछि। जाओ आज ये सत्संग जोग देइथिबा मोर बरेण्य पूज्य ऋतिक मंडली जाजक धैर्य कर्मी मंडली गुरुभ्राता मातृमंडली साधु शुद्धि सज्जन मंडली समस्त मध्य सार्विक कल्याण पाई निरामय जीवन पाई प्रार्थना निवेदन करुछि। से परम दयाल श्रीपाद पद्मे वर्तमान आम भजन आसर को जीवा। सर्वप्रथमे आम सहित जोड़ी होती सुरभि माँ कंटामाल सुरभि माँ शुणी पार्टी सुरभि माँ शुणी पार्टी सुरभि साहू माँ संजय भाई शुणी पार्टी। जय गुरु माँ भजन टे गान कर जय गुरु माँ जय गुरु आरंभ कर जय गुरु। जय गुरु। आदि चिरे शुभ लगन
प्रेमे पूजिबा प्रभुଙ୍କ चरण আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ ଅନ୍ତର ବେଦନା ସେ ବୁଝନ୍ତି ସିନା ଅନ୍ତର ବେଦନା ସେ ବୁଝନ୍ତି ସିନା ସେ ପରା ଭକତ ଜୀବନ আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ ଯୁଗ ଅବତାର ଦୟାଳ ଠାକୁର ଦେଖ ଦିଶୁଛନ୍ତି କେଡ଼େ ମନୋହର ଯୁଗ ଅବତାର ଦୟାଳ ଠାକୁର ଦେଖ ଦିଶୁଛନ୍ତି କେଡ଼େ ମନୋହର ନିଜେ ପରାସି ଲୀଳା ପରଖାସି ନିଜେ ପରାସି ଲୀଳା ପରଖାସି ଦେଲେ ସେ ସତ୍ୟର ସୁନ୍ଦର আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ ନୂତନ ସଂସ୍କାର ଆସିଲେ ସେ ନେଇ ଜଗତ କଲ୍ୟାଣ କରିବା ପାଇଁ ନୂତନ ସଂସ୍କାର ଆସିଲେ ସେ ନେଇ ଜଗତ କଲ୍ୟାଣ କରିବା ପାଇଁ ଏତେ ପ୍ରିୟ କେହି ତାଙ୍କ ପରି ନାହିଁ ଏତେ ପ୍ରିୟ କେହି ତାଙ୍କ ପରି ନାହିଁ ସଭିଏ ତାଙ୍କରି ସନ୍ତାନ আজি ଆସି ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ ଜୀବନ ଯାହାର ଆଦର୍ଶ ନାହିଁ ଭଲ ମନ୍ଦ ସିଏ ଜାଣିବ କାହିଁ ଜୀବନ ଯାହାର ଆଦର୍ଶ ନାହିଁ ଭଲ ମନ୍ଦ ସିଏ ଜାଣିବ କାହିଁ ହୃଦୟ ଆସନେ ବସାଇ ଯତନେ ହୃଦୟ ଆସନେ ବସାଇ ଯତନେ ସତନାମ କର ମନନ আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ আজি ଆସିଛି ରେ ଶୁଭ লগନ ପ୍ରେମେ ପୂଜିବା ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ ଜୟ ଗୁରୁ ଦାଦା ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଦାଦା ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ଯାହା ବି ହଉ ଯଦି ବା ଟିକେ ସ୍ୱର ଟିକେ ବଦଳେଇ ଗାଇଛନ୍ତି ଖୁବ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗାଇଛନ୍ତି ପରମ ଦୟାଳଙ୍କ ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମରେ ଆପଣଙ୍କର ଅନନ୍ତ ଜୀବନ ପାଇଁ ଶାନ୍ତି ସ୍ୱସ୍ତି ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ କରୁଛି ମଙ୍ଗଳରେ ରୁହନ୍ତୁ ଏଇଭଳି ଭାବେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଆସରେ ନିଜକୁ ମଜାଇ ରଖନ୍ତୁ ପରମ ଦୟାଳଙ୍କ ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମରେ ଏଇ ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ କରେ ପରବର୍ତ୍ତୀ ଭଜନ ପାଇଁ ଆମ ସହିତ ଯୋଡି ହେଇଛନ୍ତି ସେଇ କଣ୍ଟାମାଳ ସତ୍ସଙ୍ଗ ବିହାରରୁ ଶ୍ରୀମତୀ ଗୀତାଞ୍ଜଳି ପାଢିମା ଗୀତା ମା ଶୁଣିପାରୁଛନ୍ତି ଜୟ ଗୁରୁ ଦାଦା ଜୟ ଗୁରୁ ହଁ ମା ଦାଦା ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ପାଇଛି ତୁମକୁ ଏ ଜନମେ ପ୍ରଭୁ କେତେ ସାଧନାର ଫଳେ ପାଇଛି ତୁମକୁ ଏ ଜନମେ ପ୍ରଭୁ କେତେ ସାଧନାର ଫଳେ ଦେଇଛ ଆଶ୍ରୟ आहे ଦୟାମୟ ଦେଇଛ ଆଶ୍ରୟ आहे ଦୟାମୟ ତୁମରି ଚରଣ ତଳେ
জনমে প্রভু কেতে সাধনার ফলে ও কেতে সাধনার ফলে ମୋ ଆଶା ଆକାଶେ ତୁମରି କରୁଣା ঝর ঝর হই ঝরে জীবন মরুরে হস চহলে প্রীতি সবু জিমা ভরে হজি যাইছে ମୋ জীবনর ছন্দ হজি যাইছে ମୋ জীবনর ছন্দ কোটি জীবনর তারে কোটি জীবনর তারে পাইছি তুমকু এই জনমে প্রভু কেতে সাধনার ফলে ও কেতে সাধনার ফলে শোক ভরা কেতে দুঃখর নিসারে তুমরি অমিয় কথা দূরেই ଦେଇଛି সাইতা যে মোর কোটি জনমর ব্যথা তুম সিংহাসন সিক্ত করিছি তুম সিংহাসন সিক্ত করিছি এ মোর নয়ন জলে এ মোর নয়ন জলে পাইছি তুমকু এই জনমে প্রভু কেতে সাধনার ফলে ও কেতে সাধনার ফলে জীবন দেবতা জীবনে ভরিছ মমতার ঘন ছাই অন্তরে প্রভু বিরাজিত তুমে অন্তরতম হই জীবন দেবতা জীবনে ভরিছ মমতার ঘন ছাই অন্তরে প্রভু বিরাজিত তুমে অন্তরতম হই চলা পথ মোর আলোকিত করে চলা পথ মোর আলোকিত করে সহস্র দীপারি জলে সহস্র দীপারি জলে পাইছি তুমকু এই জনমে প্রভু কেতে সাধনার ফলে ও কেতে সাধনার ফলে ଦେଇଛ আশ্রয় আহে দয়াময় ଦେଇଛ আশ্রয় আহে দয়াময় তুমরি চরণ তলে তুমরি চরণ তলে পাইছি তুমকু এই জনমে প্রভু কেতে
সাধনার ফলে ও কেতে সাধনার ফলে ও কেতে সাধনার ফলে। জয় গুরু দাদা। জয় গুরু মা। জয় গুরু দাদা। খুব সুন্দর ভাবে ভক্তি নୈବେଦ୍ୟଟି ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କ ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମରେ ଅର୍ପଣ କଲେ। ପରମ ଦୟାଳୁଙ୍କ ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମରେ ଆପଣଙ୍କର ଅନନ୍ତ ଜୀବନ ପାଇଁ ସୁସ୍ଥ ନିରାମୟ ଜୀବନ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ କରୁଛି। ପରିବାର ପରିବେଶ ନେଇ ମଙ୍ଗଳରେ ରୁହନ୍ତୁ। ବାସ୍ତବ କଥା ମା, ପାଇଛି ତୁମକୁ ଏ ଜୀବନରେ ପ୍ରଭୁ କେତେ ସାଧନାର ଫଳେ, କେତେ ଯେ ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ସୁକୃତ ନେଇ ଦୁର୍ଲଭ ମାନବ ଜନ୍ମ, ତତ୍ପରବର୍ତ୍ତୀ ପିତାମାତାଙ୍କ ସୁକୃତରୁ, ଯାହାକି ଶାସ୍ତ୍ର କହେ ଯାହାର ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିବ ତା ପୁତ୍ର ସନ୍ନ୍ୟାସ ହୋଇବ। ବାସ୍ତବ ଭାବରେ ପିତୃମାତୃଙ୍କର ସେଇ ଯୋଉ ଭାଗ୍ୟ, ସେଇ ଯୋଉ ସୁକୃତ, ତାକୁ ନେଇ ଆଜି ସନ୍ନ୍ୟାସୀ ମାନେ ସତ୍ ସହିତ, ସେଇ ଶ୍ରେଷ୍ଠଙ୍କ ସହିତ ଆମେ ଯୁକ୍ତ ହବାର ଗୋଟେ ଅପୂର୍ବ ସୁଯୋଗ ଜୀବନରେ ପାଇଛେ। ବାସ୍ତବ କଥା। ପରମ ଦୟାଳୁଙ୍କ ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମରେ ଆପଣଙ୍କର ସର୍ବବିଧ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ କରୁଛି। ଜୟ ଗୁରୁ ମା। ବର୍ତ୍ତମାନ ତୃତୀୟ ଭଜନ ପାଇଁ ଆମ ସହିତ ଯୋଡ଼ି ହେଇଛନ୍ତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ନିଦାନ ମିତ୍ର ଭାଇ, ସତ୍ସଙ୍ଗ ବିହାର। ମିତ୍ର ଭାଇ। ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଗୁରୁ।
श्री जय गुरु दादा जय गुरु जय गुरु दादा ଆଉ ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର খুব সুন্দর भक्ति संगीतटी परम दयालुଙ୍କ श्रीपाद पद्मରେ निवेदन कले पंच महाजीवन आनति ପାଇଁ निवेदन जाऊ वर्तमान आमे कीर्तन पर्याय को जीवा ए कीर्तन पर्याय आम सहित जोड़ी होती सत्संग बिहार कंटामाल रु श्री संतोष खटुआ भाई एवं तांको सहित अन्य मान मध्य अछंती संतोष भाई जने सुंदर कंठशिल्पी तांको मु अनुरोध करे एक उदंड कीर्तन करी आम मान को सुनाइबे संतोष भाई संतोष भाई संतोष भाई सुनी पाछंती जय गुरु संतोष भाई जय गुरु दादा आरंभ जय करूँ गुरु जय गुरु आरंभ करंतु केते जन्म जाइछि केते जन्म जीवरे ए जन्म रे पाइछि दया से खाता पत्र जो सब खोई थी नहीं आसा केते क्या जो जन्म नेट एमती गंडगोल होई केते जन्म जीवरे ए जन्म रे पाइछि दयाल चरण स्थान रे केते जन्म जाइछि केते जन्म जीवरे ए जन्म रे पाइछि दयाल चरण स्थान जन्म जाइछि केते जन्म
ଦୟାଲ ଯେଉଁଠି ମୃତ୍ୟୁ ସେଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଇଛି ଦୟାଲ ଦୂରେଇ ଯାଇଛି ଅମର ଜୀବନ ଦେଇ ତ ବଢାଇ ଅମୃତ ଝରୁଅଛି ଅମର ଜୀବନ ଦେଇ ତ ବଢାଇ ଅମୃତ ଝରୁଅଛି ମନ୍ତ୍ରିତ ହେଉଛି ମନ ବୃନ୍ଦାବନ ମନ୍ତ୍ରିତ ହେଉଛି ମନ ବୃନ୍ଦାବନ ମୁରଲି ସନରେ ମୁରଲି ସନରେ କେତେ ଜନ୍ମ ଯାଇଛି କେତେ ଜନ୍ମ ଯିବରେ କାମର ପାଇଛି ଦୟା ଚରଣ କାନରେ କେତେ ଜନ୍ମ ଯାଇଛି କେତେ ଜନ୍ମ ଯିବରେ କାମର ପାଇଛି ଦୟା ଚରଣ କାନରେ इष्ट प्रतिष्ठारे जस मान जस जाचित हुई इष्ट प्रतिष्ठारे जस मान जस जाचित हुई सर्वदेवा देवी इष्ट श्री पयर दर्शन मिलाई सर्वदेवा देवी इष्ट श्री पयर दर्शन मिलाई अधरु निश्रुत अमृत कंठ
অধরুণী শ্রুত অমৃত কণ্ঠ କରୁଅଛି ପାନରେ କରୁଅଛି ପାନରେ ଜନ୍ମ ଯାଇଛି କେତେ ଜନ୍ମ ଦିନରେ ଜନ୍ମରେ ପାଇଛି ଦୟା ଶରଣ ଜନ୍ମ ଯାଇଛି ଜନମରେ ପାଇଛି ଦୟା ଶରଣ ধন্য ধন্য ধন্যরে এ জীবন ধন্যরে ধন্য ধন্য ধন্যরে এ জীবন ধন্যরে জনমরে পাইছি দয়া ବନ୍ଧିଛନ୍ତି ବିଭୁ ବିଶ୍ୱଜନଙ୍କୁ ନାମ ପ୍ରେମ ଡୋରିରେ ବାନ୍ଧିଛନ୍ତି ବିଭୁ ବିଶ୍ୱଜନଙ୍କୁ ବାନ୍ଧିଛନ୍ତି ବିଭୁ ବିଶ୍ୱଜନଙ୍କୁ ନାମ ପ୍ରେମ ଡୋରିରେ ପ୍ରତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପରମ ପିତାଙ୍କୁ ପବିତ୍ର ମନ୍ଦିରରେ ପ୍ରତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପରମ ପିତାଙ୍କୁ ପବିତ୍ର ମନ୍ଦିରରେ ଭକ୍ତ ହୃଦୟ ଲୀଳାମୟ କର ভক্ত হৃদয় নিরাময় কর শিক্ষা নিকেতনরে শিক্ষা নিকেতনরে কেতে জন্ম দিবরে জনমরে পাইছি দয়া শরণ জনমরে পাইছি দয়া শরণ কানরে ধন্য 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 রে জীবন ধন্য
जय गुरु दादा। जय गुरु संतोष भाई, जितेन भाई, समस्त को जय गुरु। जहा हो खूब सुंदर भावरे मिलित भावरे संतोष भाई, जितेन भाई, चित्त भाई समस्ते खूब सुंदर भावरे कीर्तन परिवेशन कले। वास्तव भावरे ए जे पूज्य सहप्रति श्रीयुक्त रवीन्द्रनाथ विश्वाल रचित कीर्तन खूब प्राणस्पर्शी। यही कीर्तन आचार्य देव परम पूज्य श्री श्री दादा बहुबार शुणी खूब खुशी होती दादा बाबाईदा। जहाँ भी हो ये कीर्तन परिवेशन करी आम मन को खूब खुशी कर समस्त आनंद पाई आनंदित होती परम दयाल श्रीपाद पद्म आपण मानकर सार्विक मंगल पाई पंच महाजीवन सर्वांगीन उन्नति पाई परम दयाल श्रीपाद पद्म प्रार्थना निवेदन करे। एथि सहित आमर भजन कीर्तन खूब सुंदर भाव समापन होती। आज ये सत्संग भोग निवेदन करिथिवा भाई एवं माँ मानकर नाम गुड़िक मु पुनर्बार आपण मानक पाखरे पाठ करुछि। से भाई माने होउछन्ति हमर जे अछन्ति जितेंद्र खेती भाई एवं अड़ीगाँ अछन्ति हमर डांग भाई, तापरे हमर डुंगुरीपाली अछन्ति श्रीयुक्त जन्मेजय मिश्र भाई ठाकुर अधर्य एवं रेढ़ाखोल अछन्ति चिंकू जेना भाई आउ मिनिमा समस्तंकर सार्विक कल्याण पाई मंगल पाई जे उद्देश्य भोग निवेदन करिसेंति परम पिता से मानकर से उद्देश्य को सफल करंतु मंजूर करंतु ये प्रार्थना निवेदन करुछि। तत्सहित समस्त भाई और माँ मान को गोटे छोटिया निवेदन रखे जे ये जो ऑनलाइन सत्संग रे आमे माने जोग दउचे এই ସତ୍ସଙ୍ଗକୁ କେବଳ ଆପଣ ଯଦି ଭାବୁଥିବେ ଯେ ଆମେ ବୌଦ୍ଧ ସୋନପୁର ରେଢ଼ାଖୋଲ କଣ୍ଟାମାଳ ବିଡ଼ମାଳପୁର ଡୁଙ୍ଗୁରିପାଲି ବିନକା ଲୋକମାନେ ଶୁଣିଛେ ତା ନୁହଁ। ଓଡ଼ିଶା ଏବଂ ବାହାରେ ବି ମଧ୍ୟ ଏବଂ କେତେକ ସମୟରେ ଗୁରୁ ପରିବାର ମଧ୍ୟ ଏହି ସତ୍ସଙ୍ଗକୁ ଲକ୍ଷ୍ୟ ଦିଅନ୍ତି। ସର୍ବାଗ୍ରେ ଆମ ମନ ଭିତରେ ସେଇ ଚିନ୍ତା ରହିବା ଦରକାର ଯେ स्वयं प्रभु सत्संग विराजमान करती से अनुजाई सत्संग जोगदबा एवं कौन सी से भली कारण नहले आमे लिंक त्याग करवानी एवं जे भली भाव ठाकुर सामने ऑफलाइन सत्संग मु बसुली से चेयर नहीं बसी पारे बा तले आसन दे बसी पारे श्रृंखलित भाव बसबी एवं परिचालक बा जो लोक परिवेशन कर व्यतीत अन्य मान जदि समस्त आम ऑडियो खोली बसवा ताले विशृंखला हुए से समस्ते टिके ध्यान देवे कारण आमे माने केवल शुणने बहु लोक ताकू शुणुंट देखुंट आ जो भाई मान को कहवा को गाइबा को दिया निजक प्रस्तुति नहीं कि सही रकम आसवे जमती मोर गाइबा मोर कहवा मोर सद्ग्रंथ पाठ करवा निर्भुल एवं ठीक हुए। एथिपाई आमे समस्ते चेष्टित हवा ए निवेदन समस्त पाखरे रखे। वर्तमान आमे माने आलोचना पर्याय को जीवा आम मान सहित आज इष्ट प्रसंगे उपस्थापित करबा पाई जे जोड़ी होती से होउछंती ए कंटामाल सत्संग बिहार पाई बिहार रो जे कि नियत कर्मी एठी थिबा बेले
पांजाप्राप्त से होचंती श्रीयुक्त निरंजन प्रधान सहप्रतिनिधि जदिओ से वर्तमान फुलबाणी रे सरकारी कार्यरत किंतु तांकर समस्त मन प्राण ए कंटामाल सत्संग बिहार पाई जेहेतु सी थिबा समय रे एई कंटामाल सत्संग बिहार जहाँ को आपण देखुछंती परम दयालंकर श्रीमुख निश्चित कथा भली मते सूचक स्थान दियंतु मु तुम भली तुम भितर बम भली परिप्रकाश करिवि सेठिकार श्रद्धा गुरुभ्राता कुमार साहू को बरंडार जाई आज आम सत्संग बिहार निजस्व जगार निजस्व केन्द्र रे ठाकुर बसी से निरंजन भाई भक्त लोक नीरव कर्मी केवल सी नुहति पुओ शिवराम आपण मान देखि बाप जतबे ये कौन से काम व्यस्त बाप पुओ किंतु नाहंती सब समय केवल फुलबाणी नुहे बौद्ध नुहे सोनपुर संगठन नुहे कि कंटामाल नुहे तांको निजस्व जिला नयागढ़ शरणकूल से कर्म अनुष्ठान सहित से ओतप्रोत भाव जड़ित भक्त लोक भक्त ही प्रकृत ज्ञानी ठाकुर सत्यानुसरण कथा तेणु मुहरु आम परम दयाल जीवन दर्शन तांको जीवन जो पुंजीभूत अनुभूति ये कर्म करने भितर दे जहाँ कि रही से आम मान पाखे उपस्थापित करेंगे मु बर्तमान अनुरोध जनाऊँ निरंजन दा को निरंजन दा शुणी पार्टी निरंजन दा शुणी पार्टी जय गुरु जय आरंभ करंतु आरंभ करंतु आपण 8:55 पर्यंत आज्ञा आज्ञा परम प्रेम श्री ठाकुर श्री चरण कोटि कोटि प्रणाम परमाराध्या जगतजननी श्री श्री बड़मांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम परम पूज्यपाद युगाचार्य श्री श्री बरदांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम परम पूज्यपाद प्रधान आचार्य श्री श्री दादांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम परम पूजन्य बाबाईदांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम परम पूजन्य श्री सिपाहीदांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम परम पूजन्य श्री श्री वेंकीदांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम परम पूजन्य श्री श्री अविंदांग श्री चरण कोटि कोटि प्रणाम इष्ट परिवार सभी श्री चरण कोटि कोटि प्रणाम आज सत्संग विहार सुवर्णपुर सत्संग विहार बौद्ध सत्संग विहार कंटामाल सत्संग केन्द्र पुराणा कटक सत्संग केन्द्र डोंगुरीपाली सत्संग केन्द्र रेढ़ाखोल मिलित आनुकूल्य यही ऑनलाइन सत्संग 61तम दिवस आज बुधवार रे सत्संग विहार कंटामाल भाई और माँ मैंने बाणी पाठ भजन कीर्तन जाजन रे भाग नहीं था से परिप्रेक्षी आज कंटामाल समस्त भाई मैंने भाग नहीं आज सत्संग परिचालक श्रीजुक्त प्रफुल्ल कुमार प्रधान सरप्रति दांग मोर भूमिष्ठ प्रणाम और हार्दिक जय गुरु तत्सहित ये ऑनलाइन सत्संग जोगयुक्त होता सम्मान्य ऋतिक मंडली अधर्ज मंडली राजक मंडली श्रद्धेय गुरु मंडली भक्ति मातृ मंडली साधु मंडली आदर माने समस्त को हार्दिक प्रणाम निवेदन जनाए पिला जय गुरु प्रणाम प्रणाम आज सत्संग भोग निवेदन करचंती कंटामाल श्रीयुक्त जितेंद्र खेती भाई हरिंगा उपजना केन्द्र श्रीयुक्त गांधी डांग भाई डुंगुरी मिश्र सत्संग केन्द्र श्रीयुक्त चिंकू जेना भाई एवं सोनपुर सत्संग विहार सौभाग्य ठाकुर रखिंट सर्वप्रथम ठाकुर रातुल चरण कोटि प्रार्थना जनाए ठाकुर होचंती बांछा कल्पतरु समस्त भाई मनोवांछा पूर्ण करंतु परिवार समस्त सदस्य इष्टपूत जीवन यापन करंतु ठाकुर को बहन कर चलतु ठाकुर से चला पथरे उपस्थित एवं अनुपस्थित समस्त गुरु भाई माँ स्फूर्त करंतु ऑनलाइन सत्संग समस्त सर्वविध आमर बल कामना रखे ठाकुर सौभाग्य आम ऑनलाइन आ द्वारा आम हो पारे यही पैंडेमिक सिचुएशन रे भी सत्संग सहित जोगयुक्त होबार पाई पारुछे परिप्रेक्षी आज आपण मान आगे ठाकुर भावधारा उपरे किसी आलोकपात करी तो मोर जो अनुभूतिर कथा तोली धरी
1947 ମସିହା ଅଗଷ୍ଟ ମାସ 15 ତାରିଖରେ ଦେଶ ସ୍ୱାଧୀନ ହେଲା। সেই ସମୟରେ ଦେଶ ଭାଗ ଭାଗ ହୋଇଗଲା ଦୁଇ ଭାଗ, ଭାରତ ପାକିସ୍ତାନ ଭାବରେ। ହିମାୟତପୁର ସତ୍ସଙ୍ଗ ଆଶ୍ରମ ରହିଗଲା ପୂର୍ବ ପାକିସ୍ତାନରେ। କିଛି ଦିନ ପରେ ଦଳେ ପାକିସ୍ତାନୀ ସୈନ୍ୟ ଆସିଲେ ହିମାୟତପୁର ସତ୍ସଙ୍ଗର ସବୁ ବୈଭବକୁ ଦଖଲ କରିବା ପାଇଁ। ସତ୍ସଙ୍ଗର ପାୱାର ହାଉସ ଦାୟିତ୍ୱରେ ଥିଲେ ସୁଧୀର ଦାସ ଭାଇ। ସୈନ୍ୟମାନେ ଆସିବାର ଦେଖି ସୁଧୀର ଦାସ ପାୱାର ହାଉସରେ ତାଲା ପକେଇ ଦେଇ ନିଜ ଘରକୁ ଚାଲିଗଲେ। ଘର ବନ୍ଦ କରି ଘର ଭିତରେ ରହିଛନ୍ତି। ସେମାନେ ସନ୍ଧ୍ୟା ଯେତେବେଳେ ହେଲା ସେଇ ସୈନିକ ମାନେ ଖବର ପାଇଲେ ଯେ ଏଠି ଜଣେ ସୁଧୀର ଦାସ ବୋଲି ଲୋକ ରହୁଛି, ଆଉ ସିଏ ହିଁ ଏଇ ଲାଇଟ ଟି ଜଳାଏ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଅନ୍ଧକାର ହେଲା ସେମାନେ ଯାଇକି ତା ଘର ଦୁଆର ଆଗରେ, ସୁଧୀର ଭାଇର ଘର ଦୁଆର ଆଗରେ ପ୍ରହରା ଦେଇକି ରହିଲେ। ଡାକ ପକେଇଲେ ତୁମେ ଆସ ଲାଇଟ ଜଳେଇବ ବୋଲି, କିନ୍ତୁ ସେ ଘର ଭିତରେ ଥାନ୍ତି, ଘରୁ ବାହାରିଲେ ନାହିଁ। ଠାକୁରଙ୍କ ନାମ ଅହର୍ନିଶ ନାମ ଜପ କରୁଛନ୍ତି। ବାହାରେ ସୈନିକ ମାନେ ଅଛନ୍ତି, ଭିତରେ ସେ ନାମ ଜପ କରୁଛନ୍ତି। ଏପରି ମଧ୍ୟରାତ୍ର ହେଇଗଲା, ସେ ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ ଏଇ ସୈନିକ ମାନେ ଶୋଇ ପଡିଛନ୍ତି। ଏଇ ସମୟରେ ସେ ଘରୁ ବାହାରି ଘର ପଛପଟ ଦେଇ ଚାଲି ଆସିଛନ୍ତି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଠାକୁରଙ୍କ ପାଖକୁ ଯିବେ ଦେଓଘର। ଠାକୁର ଯେତେବେଳେ 1946 ମସିହାରେ ହିମାୟତପୁର ଆଶ୍ରମ ଛାଡି ଦେଓଘର ଗଲେ, ସେତେବେଳେ ଏଇ ଯୋଉମାନେ ଦାୟିତ୍ୱରେ ଥିଲେ, ପାୱାର ହାଉସ ଦାୟିତ୍ୱ, ଯୋଉମାନେ ଛାପାଖାନା, ହାସପାତାଲ, ଏଭଳିଆ ଯୋଉ ଅନୁଷ୍ଠାନ ମାନ ଥିଲା, ସେ ଅନୁଷ୍ଠାନ ମାନଙ୍କରେ ଜଣେ ଜଣେ ଲୋକ ଦାୟିତ୍ୱରେ ରହିଲେ ନିଜ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ। ଠାକୁର ଚାହୁଁଥିଲେ ସମସ୍ତେ ଆମେ ପଳେଇବା, କିନ୍ତୁ ଏମାନେ କହିଲେ ଠାକୁର ଆମେ ଦୀର୍ଘ ବର୍ଷ ଧରି ଏଇ ସତ୍ସଙ୍ଗ ଗଢିବାରେ ଆମ ଜୀବନ ଦାନ କରିକି ସତ୍ସଙ୍ଗ ଗଢିଛୁ, ତେଣୁ ଆମେ ୟାକୁ ଛାଡିକି ଯାଇପାରିବୁନୁ। ଏଇ ଅସମୟରେ ଆପଣ ସମସ୍ତେ ଯାଆନ୍ତୁ, ଆମେ ଆର ଦାୟିତ୍ୱ ରହିବୁ। ଦେଖନ୍ତୁ ଭକ୍ତର ହୃଦୟ କେତେ ସତ୍ସଙ୍ଗ ପ୍ରତି, ଏଇଥିରୁ ଆପଣ ଅନୁମାନ କରନ୍ତୁ। ସେମାନେ ନିଜ ଜୀବନକୁ ବାଜି ଲଗେଇ ସତ୍ସଙ୍ଗକୁ ଜଗିକି ରହିଛନ୍ତି ହିମାୟତପୁର ଆଶ୍ରମରେ। ଠାକୁର କହିଲେ ଦେଖ, ତୁମର ଯଦି କିଛି ଅସୁବିଧା ହବ, ତୁମେ ଜୀବନକୁ ଯଦି କିଛି ବିପଦ ଆସିବ, ତୁମେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଦେଓଘର ଚାଲି ଆସିବ। ଠାକୁର ଯେତେବେଳେ ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇକି ଆସିଛନ୍ତି, କହିକି ଆସିଛନ୍ତି, ବାରମ୍ବାର କହିକି ଆସିଛନ୍ତି, ତୁମର ଅସୁବିଧା ହେଲେ ତୁମେ ଚାଲି ଆସିବ ଦେଓଘର। ସେଦିନ ସୁଧୀର ସେୟା କରୁଛନ୍ତି। ମଧ୍ୟରାତ୍ରରେ ବାହାରି ଚାଲି ଆସିଛନ୍ତି। ଏଭଳି 2 ମାସ ଲାଗିଛି ଚାଲି ଚାଲି ଆସିକି ମୁହଁରେ ପୁରା ଦାଢି ଭର୍ତ୍ତି ହେଇଯାଇଛି। ସେତେବେଳକୁ ତାଙ୍କୁ ଜଣେ ସାଧାରଣ ଲୋକ ତାଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିବନି ଯେ ଇଏ ହଉଛନ୍ତି ସେଇ ସୁଧୀର ଦାସ ବୋଲି। ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚନ୍ତି ଦେଓଘର ଆଶ୍ରମରେ, କରୁଛନ୍ତି ଇଏ ଆସିଛୁ ଆସ ବୋଲି କହିକି ଠାକୁର ତାଙ୍କର ବସିବା ସ୍ଥାନରୁ ଉଠି ପଡୁଛନ୍ତି। ଏବଂ ସୁଧୀର ଦାସ ଯେତେବେଳେ ଠାକୁରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି ଉଠୁଛନ୍ତି, ଠାକୁର ତାଙ୍କୁ କୁଣ୍ଢେଇ ପକଉଛନ୍ତି, କହିଲେ ତୁ କିଛି ଭୟ ପାଇନୁ, ତୁ ଭଲରେ ଆସିଛୁ ତ? ସେ କହୁଛନ୍ତି, ସୁଧୀର ଦାସ କହୁଛି ଠାକୁର ଆପଣଙ୍କୁ ଧରିଲେ ଭୟ କଣ? ଆପଣଙ୍କ ନାମ ଜପ କରି କରି ମୁଁ ଭଲରେ ଅଛି, ଆଉ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦୃଢତାର ସହିତ ରହିଛି ଯେ ଠାକୁର ନିଶ୍ଚିତ ମତେ ଏଇ ବିପଦରୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ, ଆଉ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଯାଇକି ପହଞ୍ଚିବି। ଆପଣ ଯେତେବେଳେ କହିକି ଆସିଥିଲେ ଯଦି ବିପଦ ଆସିବ ତାହେଲେ ତୁମେ ହିମାୟତପୁର ଆଶ୍ରମ ତ୍ୟାଗ କରି ଦେଓଘର ଆସିବ, ଆଉ ଆପଣଙ୍କ କଥା ହିଁ ସତ ହେଇଛି। ମୁଁ ଆଜି ଆସି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି, ତା ପୂର୍ବରୁ ତାର ପରିବାର ସମସ୍ତ ସଦସ୍ୟ ଠାକୁରଙ୍କ ସହିତ ଆସିଥିଲେ। ଠାକୁର ସେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି ତୋର ପରିବାର ସାଙ୍ଗରେ ଯାଇକି ତୁ ଏବେ ଆରାମରେ ରହ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଅନ୍ୟ ଭକ୍ତ ମାନେ ନେଇକି ତାଙ୍କ ପରିବାର ସହିତ ତାଙ୍କୁ ଭେଟ କରେଇ ଦଉଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ହେଲା, ଯିଏ ସେଇ ଛାପାଖାନାର ଦାୟିତ୍ୱରେ ଥିଲେ ହିମାୟତପୁର ଆଶ୍ରମରେ, ସିଏ ହଉଛନ୍ତି ଅମୂଲ୍ୟ ଘୋଷ। ପାକିସ୍ତାନୀ ସୈନ୍ୟ ମାନେ ତାଙ୍କୁ କହିଲେ ଛାପାଖାନାର ସମସ୍ତ ମେସିନ ଗୁଡାକ ଖୋଲ ଆଉ ପ୍ୟାକେଟ କର, ତାକୁ ବାଂଲାଦେଶ ରାଜଧାନୀ ଢାକାକୁ ପଠେଇବେ। ସେଠି ସେଇଆ ତାଙ୍କ ଦ୍ଵାରା ଲୋକମାନଙ୍କୁ ଲଗେଇକି ସମସ୍ତ ମେସିନ କି ସେ ଖୋଲେଇଲେ ଆଉ ପ୍ୟାକେଟ କରିକି ପାବନା ଷ୍ଟେସନକୁ ନେଇକି ଯାଇଛନ୍ତି। ସେଇଠୁ ସେ ପଠେଇବେ ଢାକାକୁ, କିନ୍ତୁ କିଛି ସତ୍ସଙ୍ଗୀ ଲୋକ ସେଠି ଯାଇ ସେଇ ସୈନ୍ୟ ମାନଙ୍କ ସହିତ ଲଢେଇ କରି ସେ ଜିନିଷ ସବୁ ଦେଓଘର ଅଭିମୁଖେ ପଠେଇଲେ ଟ୍ରେନ ଦ୍ଵାରା। ଅନୁମାନ କରନ୍ତୁ ସେମାନେ ସତ୍ସଙ୍ଗ ପାଇଁ ତାଙ୍କର ଜୀବନ ଦାନ କରିଛନ୍ତି। ସେମାନେ ହଉଛି ତାଙ୍କର ଜୀବନର ଏଇଟା ହଉଛି ସାର୍ଥକତା। ସେ ଯୋଉ ଲଢେଇ କରିଛନ୍ତି ସତ୍ସଙ୍ଗ ପାଇଁ, ଯେ ଆମର ଜିନିଷ ଏଇଟା ଆମେ ଦେଓଘର ପଠେଇବୁ ଠାକୁରଙ୍କ ପାଖକୁ, ଆଉ ସେୟା ସେମାନେ କରିଛନ୍ତି। ଆଉ ଗୋଟିଏ ଘଟଣା
देवघर को आछंती ठाकुर सहित अमेरिकान भक्त रेआर्चर हाउजर मैन से आसला परे आज आम जो देखुचे देवघर सत्संग आश्रम जीवा पूर्व देवघर सर्किट हाउस तार सामने जो घरटी अच्छी से घरे से रोते जो समस्ते पहुंचती देवघर रे आश्रम नुआ भाव किसी लोक आश्रम भितर रही अन्य माने देवघर रे जो सब आम देखुचे गला बेले गोटे गोटे पाचेरी होती भीतर गोटे घर थी से होची से समय लोक मैंने तैयारी करथांती धनी श्रेणी लोक मैंने जो माने भक्त माने जाती देवघर आश्रम को माने देवघर जो वैद्यनाथ धाम को जाती सेठी तीर्थ पे जाती से भड़ा नहीं रुहती परवर्ती समय सत्संग जिते देवघर रे अनुष्ठित हुए सत्संग तरफ से घर गुड़िक सबू भड़ा सूत्र नि जाई समस्त भक्त मान से भाया घरे रोतांती से रेआर्चर हाउजर मैन से घरे रोतांती तांकर सांग स्पेंसर साहेब सहित रेआर्चर हाउजर मैन दायित्व थिला देवघर नलकूଅ खोलेबी ये हूँ 1949 मसीहार कथा देवघर देखुं आप पहाड़िया जगह से नलकूଅ खोलुंट कि चारि चारि थर खोलला पर भी समाने सफल होना से नलकूଅ सब विफल होची नलकूଅ जिते डेप्थ को गले भी से पानी बाहुनी पत्थर पड़ुची समस्ते अनसक्सेस होचुंदी से काम रे ठाकुर को जाई किछि भक्त निवेदन करछन ठाकुर आमे चारि थर खोलिलुनु किंतु सबुथरे सफल होई पारनु नलकूटी अधा खोला होई रही जाउची ठाकुर सेठी कहउचंती ए जो खोला कूଅ रहिची ता भितर गोटे खोला कूଅ थिला से जगह रे ठाकुर को से खोला कूଅरु जल जोगाणर व्यवस्था कर एई ठाकुर आशीर्वाद को बहन करी समस्त भक्त मान से दिन चली जाइचंती सेठु कि जल जोगाण हब से नल खोला कूଅरु हाउजर मैन जो नलकूଅ खोलेबा सेटा देहा से पोखरी से तो सब माटी कादो हो जे केते सुंदर परिवेश केते हिमायतपुर रे केते आराम रे थिला केते शस्य श्यामल भरा क्षेत्र आश्रम किंतु आज सब दिन बहुत सफल आउ केमती गछ लगे से मन माने रोजगार भक्त होइचंती अनुमात परंतु से अमेरिका अमेरिका से उठैतिले समय आसीथिले एठी लोक मानकर सेवा करिया पे अमेरिका सरकार भारत किंतु विश्व युद्ध बेले से ठाकुर परिचंती सत्संग देख जाकी किछि दिन रहिचंती तांकर मन अमेरिका रही सत्संग कार्य से व्रती होकरी रही से नलकूଅ पाखे जोटा संपूर्ण हो पारानी से बस कांदुंट यही समय बयस दूर प्रधान आचार्य से सी दूर गोटे बहीटे धरिकी हाथ में आसुंती रेआर्चर हाउजर पाखक जे हिमायतपुर शहीदुर बोली ना से गोटे चिठी पठेइचंती पाखक जे दादा से चिठीर पुणी उत्तर दे किंतु से इंग्लिश लेखा बोली से जाई देखा सी नहीं रेआर से जो चिठी भाया से चिठी ओडिया गला मु तुमर एवं अन्य समस्त कौन खबर पाइनी आशा करे तुम्हें परम पिता दया भल हिमायतपुर शून्य आश्रम एवं शोक विलाप करुछि
ମନେ ହଉଛି ଯେ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ ଡାକୁଛି ମୂଳକୁ ଫେରି ଭୁଲି ନ ପାଇବା କିନ୍ତୁ ଭୁଲି ପାରିବିନି ଆଶା କରେ ତୁମେ ଉତ୍ତର ଦେଇ ମୋ ମନ ଟିକେ ଖୁସି କରିବ। ଆଉ ଚିଠିର ଶେଷରେ ଲେଖୁଛନ୍ତି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର ଏବଂ ଅନ୍ୟ ବହୁତ ଖରାପ ଅଛି ମନିଷ୍ଠ ପୂଜବା ଇତି ତୁମର ବନ୍ଧୁ ସ୍ୱୟଂ। ସେ ଚିଠିର ଏଇ ପଠେଇଛନ୍ତି ଭଳିଆ ଲେଖିଛନ୍ତି ଦାଦା ଲେଖିଛନ୍ତି ଆମେ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହୋଇପାରୁ ଭାଇ ଯେତେବେଳେ ବଡ ହେବା ଏକ ସଙ୍ଗରେ କାମ କରିବା ଶାନ୍ତିରେ ବାସ କରିବା ପରମ ପିତା ଆମ୍ଭ ଅନୁସରଣ କରିବା ପୁଣି ପାରିବା ପଢିସାରି ଦାଦାଙ୍କୁ ପଚାରି ଦାଦା ପଚାରୁଛନ୍ତି ଚିଠିଟି ଅଛି ତ କିଛି ଲେଖା ସବୁ ଇଂଲିଶ ଲେଖାଟି କହୁଛନ୍ତି ଠିକ ବି ଭୁଲ ନାହିଁ। ଇଏ ସେଇ ସମୟର କଥା 1949 ମସିହାର କଥା 5000ରେ ପହଞ୍ଚନ୍ତି। ଆଜି ସତ୍ସଙ୍ଗର ଦାୟିତ୍ୱ ରହିଛି 5000 ଲୋକମାନଙ୍କର ଦେଓଘରରେ ଏଇ ସତ୍ସଙ୍ଗ ଆଜି ସତ୍ସଙ୍ଗ ନଗର ତା ପରଠୁ ଆମର ଦେଓଘର ଆଶ୍ରମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଇ ପାଖରେ କିଛି ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ତେଜରାତି ଦୋକାନ ମିଠା ଦୋକାନ ରୁଟି ଦୋକାନ ଚା ଦୋକାନ ଏଇଭଳିଆ ହେଇ ଲୋକମାନେ ଆସିବାରେ ଟିକେ ଟିକେ ଭିଡ ଧରିଲାଣି। ଯୋଉମାନେ ଆସୁଛନ୍ତି ଆମର ବୈଦ୍ୟନାଥ ଧାମ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ସମସ୍ତେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଏଇ ସତ୍ସଙ୍ଗ ଆଶ୍ରମକୁ ଆସିବାକୁ ଲାଗିଛନ୍ତି। ସତ୍ସଙ୍ଗ ଭିତରେ ବି କିଛି କିଛି ନୂତନ ଘର ବି ତିଆରି ହେଲାଣି। ପ୍ରଥମେ ତ ବାଡାଲ ବାଙ୍ଗଲା କେବଳ ଗୋଟିଏ ଘର ସେଇଠି ଥିଲା, ତାପରେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କିଛି କିଛି ଜାଗା ସେଠି ତିଆରି କରାଗଲାଣି। କିଛି ଘର ଯେମିତି କି ଯୋଉମାନେ ଡାକ୍ତର ମାନେ ରହିବା ପାଇଁ ଘର, ଡାକ୍ତରଖାନା, ଆଉ ଆମର ଘର ଏଇଭଳିଆ ଏଇ ଯୋଉ କର୍ମ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି ଆଜି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର। ଠାକୁରଙ୍କର ପରିକଳ୍ପନା ଏବଂ ଯୋଜନା ଚାହୁଁଛନ୍ତି ସେଇ ଅନୁସାରେ ସେ ଯୋଉ ଭକ୍ତ ମାନେ ସବୁ ଅଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ସେମାନେ ଦିନ ରାତି ପରିଶ୍ରମ କରି ଲାଗି ରହିଛନ୍ତି ସେ କାମ କେମିତି କରିବେ। ଆପଣ ଅନୁମାନ କରନ୍ତୁ ଠାକୁର ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚନ୍ତି ତାଙ୍କ ବୟସ 58 ବର୍ଷରେ ପହଞ୍ଚନ୍ତି। ଲାଗି ରହିଛନ୍ତି ସମସ୍ତ ଠାକୁରଙ୍କର ଅନୁଗାମୀ ମାନେ ପୂର୍ବ ସ୍ମୃତିକୁ ଅନୁଭବ କରିକି ମନେ ପକେଇକି ବେଳେ ବେଳେ ଭାବନ୍ତି ଯେ ଆମେ ହିମାୟତପୁରରେ ଆଶ୍ରମ ଗଢିଥିଲୁ, ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରିଥିଲୁ, କିନ୍ତୁ ସେ ଆଶ୍ରମ ଆମେ ଉପଭୋଗ କରିପାରିଲୁ ନାହିଁ। କିଛି ଦିନ ପରେ ଏଠିକି ଚାଲି ଆସିଲୁ। ଏବେ ପୁଣି ଆମ ଉପରେ ଏଇ ଯୋଉ ଦାୟିତ୍ୱ ରହିଛି ନୂତନ ଆଶ୍ରମ ତିଆରି କରିବା ପାଇଁ, ଏଇଥିପାଇଁ ସେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି। ଠାକୁର ତ ଅନ୍ତର୍ଯାମୀ, ସେ ସମସ୍ତଙ୍କ ମନର କଥା ଜାଣିପାରନ୍ତି। ସେ ଯେତେବେଳେ ଜାଣିଲେ ମୋର ଭକ୍ତମାନେ ଏହା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି, ସେ ଠାକୁର ସେମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ହିମାୟତପୁରରେ ଆମର ଯୋଉ ସବୁ ଘର ଯନ୍ତ୍ରପାତି କୋଠା ଜମି ଯାହା ଥିଲା ସବୁ ସେଇଟା ତୁମରି ମାନଙ୍କ ଦକ୍ଷତା ପାଇଁ ହେଇଥିଲା, ଆଉ ତୁମେ ହିଁ ସେଇ ତମର କର୍ମ ଦକ୍ଷତା ପାଇଁ ସେଠି ସେ ଆଶ୍ରମ ଗଢି ଉଠିଥିଲା। ଆଉ ଏଇ ଦକ୍ଷତା ବି ଆଜି ତୁମ ପାଖରେ ଅଛି, ସେଇ କର୍ମ ପ୍ରେରଣା ବି ଆଜି ତୁମ ମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି। ତୁମେ ସେଇ ଅଭିଜ୍ଞତାକୁ ନେଇ ଏଇଠି ପୁଣି ନୂତନ ଆଶ୍ରମ ତିଆରି କରିପାରିବ। ତେଣୁ ଠାକୁର ପ୍ରେରଣା ଦଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଅନୁଗାମୀ ମାନଙ୍କୁ ଯେ ପୁନର୍ବାର ଏଇ ସମୟରେ ରହି ପୁଣି ଆଶ୍ରମ ଜୀବନ ବିତେଇବେ। ସେଥିପାଇଁ ଠାକୁର ତାଙ୍କୁ ପ୍ରେରଣା ଦଉଛନ୍ତି କଥା ସମୟର କଥା ମାନେ ସକାଳ ସମୟର କଥା, ଭୋର ସମସ୍ତେ ଭକ୍ତ ମାନେ ଯିଏ ଯୋଉ ଘରେ ରହୁଛନ୍ତି ସକାଳୁ ସକାଳୁ ଉଠିକି ଯାଉଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କର ଧ୍ୟାନ କରି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ମଶାରୀ ଟଣି ଧ୍ୟାନରେ ବସନ୍ତି। କିଛି ସମୟ ବସିଲା ପରେ ଦେଖିଲେ ଠାକୁର ଟିକେ ହଲଚଲ ହେଲେ
तापर जने भक्त आसी से मशाटी खोली दउचंदी एवं ठाकुर टिके छिड़ा होचंदी तापर से बिछोना टिके पुणी झाड़िकी सजै दउचंदी ठाकुर पुणी बिछोना पर बसुंदी ठाकुर बसला परे समस्ते पुनर्बार ठाकुर को मथा नत करिकी आंठु मारिकी विनम्रतार सहित प्रणाम करुचंदी ठाकुर को तांकर जो दर्शन सेतरे से माने उपभोग करचंदी ठाकुर को एवं आनंद करती आमे जिमती आज देव घरे गले प्रार्थना पूर्व जाइकी बसुचे ठाकुर दर्शन निमित्त जिमती आम मन भितरे आकांक्षा रही से भलिया सेठ जाइकी प्रतिदिन सम भक्त माने ठाकुर पाखरे रुंड हुंती एई भलिया सबुदिन परिवेश सेठे लागी रही तापर ठाकुर कि समय पर चिठी पत्र कार्यक्रम जो माने चिठी देइचंदी ठाकुर से पचारुचंदी चिठी किए कोन देइचंदी चिठीरा पाठ करा होची ठाकुर तापर तार समाधान कहउचंदी तांकर आशीर्वाद बाणी दउचंदी जो भक्त जो चिठी पठैची ठाकुर पाखକୁ निवेदन करके जो पठैची सेथरे ठाकुर तांको समाधान कहउचंदी तांकर आशीर्वाद दउचंदी आ आशीर्वाद लेखिकी से भलिया से समय ठाकुर पाखरे पाखापाखि 9 जन कर्मी थांती एई कर्म रे नियोजित थांती जो माने कि चिठी सब लेखिकी पठेबे भक्त मान पाखକୁ से समर कथा समस्त पाखକୁ एई चिठी पठा कार्यक्रमटा चले प्राय 7टा पर्यंत 7टा हेले ठाकुर पाखକୁ ठाकुर सेठी पुणी ताकर से उठकी जानती ताकर अन्यान्य दैनंदिन कार्य करिया पे ए भलिया प्रतिदिन सेठी चले एई ठाकुरंकर ए जो भक्त मानकर ठाकुर पाखरे बसिबा एवं तांको उपभोग करिबार जो ये देइचंदी ठाकुर सेठी समस्त पई बहुत उपयोगी होउची ठाकुरंकर प्रथम भक्त होउचंदी किशोरी मोहन प्रथम भक्त होउचंदी द्वितीय भक्त होउचंदी किशोरी मोहन प्रथम भक्त को नाटा मोर मन पड़ुनी टिके तृतीय भक्त होउचंदी हमर सतीश गोस्वामी ठाकुर को अनुभव रे कहचंदी ठाकुर समान सब कहचंदी जो भक्त माने ठाकुर पाखरे बहुत दिन रहिचंदी ठाकुर समान सब कहचंदी तुमर अनुभव कथा कह से सतीश गोस्वामी कहउचंदी ठाकुर गोटे संक्षिप्त रास्ता तैयारी देइछ जदि जने ठाकुर को साधना प्रणाली को आवरी गोटे पहुंचीबो ताहले से नरक रे थिले दिने जाकी स्वर्ग रे मंतव्यटी देइचंदी एथि जे जो माने तांको परपीढ़ी ता परपीढ़ी समस्ते ठाकुर को व्रती हेकी चलिबे एवं तांको घरटी गोटे मंदिर हेजिवो से मंदिर रे माने शांति स्वस्ति अनुभव करिवे या ठाकुर को धारा जे ओतप्रोत भाव में जड़ित रहिबो से तार वंश पे से एई बाटटी तैयारी कर देई परिबो आ तार परिवार को से निश्चय भाव में स्वर्ग रे परिणत कर देई परिबो से प्रथम रु रहितले ठाकुर कीर्तन समय रु आ तांकु जेतेले गोस्वामी 90 वर्ष होइतिला से समय ए मंतव्यटा से देइछिंदी ठाकुर विषय जे ठाकुर या हमें तांकु तेनु धरिकी सदा सर्वदा चलिबा या होची हमरो जीवनर लक्ष्य आ देवघर आश्रम रे प्रथम पर्याय से दादनर कर्मी दल सब गठन करथिले ठाकुर 4-5 जन को नेइकरी गोटे गोटे कर्मी दल गढ़ी थांती आ से माने प्रतिदिन जाइकरी संध्या समय रे सेई देवघर निकटवर्ती अंचल को जाइकी ठाकुरंकर कथा कहिबे जाजन करिवे एई भलिया गोटे दल से दल रे थांती अजय गांगुली जनार्दन मुखर्जी चंद्रेश्वर शर्मा एवं रे आर्चर हाउजरमैन एवं एडमंड जोसेफ स्पेंसर अजय गांगुली होचन जने वरिष्ठ इंजीनियर जनार्दन मुखर्जी जने ब्राह्मण चंद्रेश्वर शर्मा होचन जने स्कूल शिक्षक रे आर्चर जने चंद्रेश्वर हाउजरमैन एवं स्पेंसर जोसेफ स्पेंसर एमान होचंदी अमेरिका भक्त एई माने गुटी दल गठन करथांती ये गोटे दल एमतिया बहुत दल थांती एमान जानती प्रतिदिन संध्या समय पाख देवघर निकटवर्ती गाँ मानक जानती सेठे सब लोक मानक एकत्रित करेगी ठाकुर कथा कहती यही जाजन ताकर प्रतिदिन काम होची संध्या समय जिबे आ एई भलिया जाजन करिवे किछि दिन जाइछि आउ जणे भक्त आसी ठाकुर पाखरे पहुंचले से होचंती
ସୁଶୀଲ ବସୁ ବୋଲି ସେ ଆସିକି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚୁଛନ୍ତି। ସେ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ରହିବି। ଠାକୁର ତାଙ୍କୁ ଭଜନ ଗାଇବାରେ କଣ ଜାଣିଛ? ସେ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଭଲ କରିପାର। ଠାକୁର ସେଦିନ ଏଇ ଯୋଉ ଗ୍ରୁପ ଟି କରିଥିଲେ ତାଙ୍କୁ କହିଲେ ତୁମେ ବସୁକୁ ନେଇ ସୁଶୀଲ ବସୁ ନୁହେଁ ମୃଣା କହିଲି ସେ ହଉଛନ୍ତି କହିଲେ ମୃଣାଳ ବସୁ। ତେଣୁ ସେ ବସୁଙ୍କୁ ଠାକୁର ତୁମେ ଆଙ୍କୁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ରଖ। ଏଇ ଗୋଟିଏ ଘରେ ଯୋଉ କହୁଥିଲି ପ୍ରଥମେ ସେଠି ନେଇକି କହୁଛନ୍ତି ତୁମେ ଆକୁ। କିନ୍ତୁ ଏମାନେ ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା ନଥିଲା ଇଚ୍ଛା ଯେ ଆମେ ଗୋଟେ ଘରେ ଏତେ ଲୋକ ରହୁଛୁ ଆଉ ଆମକୁ ଅସୁବିଧା ହଉଛି ରହିବା ପାଇଁ। ଯୋଉ ଠାକୁରଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ତାଙ୍କୁ ସେ ସେଇ ଘରେ ରଖୁଛନ୍ତି। ଏମିତି କିଛି ଦିନ ଯାଇଛି, ସବୁଦିନ ସେମାନେ ଯାଆନ୍ତି ଗାଁକୁ ଯାଜନ କରିବା ପାଇଁ। ତାପରେ ପରେ ଯେତେବେଳେ ଆକୁ ପାଇଛନ୍ତି ସେଠି ତାଙ୍କର ହେଲା ସବୁଦିନ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଟିକେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ହବ ଆଉ ଯାଜନ ହବ। ଏଇଭଳିଆ ତାଙ୍କର ଦଳ ପ୍ରତ୍ୟହ ସେଇ କାମରେ ଲାଗିଛନ୍ତି। କିଛି ଦିନ ପରେ ଦେଖା ଦେଇଛି ସେ ଘରୁ ଦିନେ ଜଣଙ୍କର ହାତ ଘଣ୍ଟାଟି ନାହିଁ, କାହାର କିଛି ପଇସା ନାହିଁ, ଏମିତି ଅସୁବିଧା ହେଇଛି। କିଏ ସେଟା ନେଇଯାଇଛି। ଏମାନେ ସମସ୍ତେ ଭାବିଲେ ଯେ ଏଇ ମୃଣାଳ ବସୁ ହିଁ ଏଇ ପଇସାଟି ଆମର ଆଉ ଜିନିଷ ଗୁଡାକ ନେଇଯାଇଛି। ଏଇ କଥା ସେ କହିବା ପାଇଁ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଅଭିଯୋଗ କରିବା ପାଇଁ ମନ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଭାବୁଛନ୍ତି କାଳେ ଠାକୁର କିଛି ଭାବିବେ କି, ଆମେ ତା ବିଷୟରେ ଏମିତି କହିବା, ଆମେ ତାକୁ ଦେଖିନେ ସେ କେତେବେଳେ ନେଲା କଣ କଲା। କିନ୍ତୁ ସେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଏଇ କଥା ଯାଇ କହିବୁ, କିନ୍ତୁ ମନରେ ପୁଣି ଶଙ୍କା ଆସୁଛି କାଳେ ଠାକୁର କିଛି ଆମେ ଭାବିବେ, ତେଣୁ କହୁନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଦିନେ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ପୁଣି ତାଙ୍କ ପାଖରୁ ଚୋରି ହେଇଗଲା। ହେଲା ପରେ ସେଦିନ ଯାଇକି ସେ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କୁ କେତେବେଳେ ସୁବିଧା ପାଇଲେ କହିବୁ, କିନ୍ତୁ ଆଉ ସୁଯୋଗ ପାଉନାହାନ୍ତି। ଠାକୁରଙ୍କୁ କେବେ ଏକୁଟିଆ ପାଉନାହାନ୍ତି। ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ନିଶ୍ଚିତ କିଛି ନା କିଛି ଭକ୍ତ ବସିଛନ୍ତି। ସେଇ ସମୟରେ ରେୟାର ହାଉଜର ମ୍ୟାନ ଯାଇକି ଠାକୁରଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଠାକୁର ଆମେ ଆଉ ସେ ମୃଣାଳ ବସୁକୁ ଆମ ଘରେ ରଖିବୁ ନାହିଁ, ଆଉ ସିଏ ଆମର କିଛି ଜିନିଷ ଚୋରି କରିକି ନେଇଯାଇଛି। ଠାକୁର କହିଲେ ତୁମେ ଯଦି ପାରୁଛ ତାହେଲେ ତାକୁ ମାଡ଼ ମାର, କିନ୍ତୁ ସେ ତାକୁ ଯୋଉ ମାଡ଼ ମାରିବ ସେ ମାଡ଼ଟି ଆସିକି ମୋ ପିଠରେ ହିଁ ବସିବ। ଏଠୁ ଏମାନେ ଟିକେ ଭୟଭୀତ ହେଇଗଲେ। ଠାକୁର ଏମିତି କଣ କହୁଛନ୍ତି? ଠାକୁର କହିଲେ ଯଦି ତମ ଜିନିଷ ସିଏ ନେଇଯାଇଛି ତାକୁ ତମେ ମାଡ଼ ଦିଅ, କିନ୍ତୁ ତାକୁ ମାଡ଼ ଦେଲେ ସେ ମାଡ଼ଟି ଆସିକି ମୋ ପିଠିରେ ବସିବ। ଠାକୁର ଏ କଥା ଶୁଣିକି ସେମାନେ ଟିକେ ଦବି ଯାଉଛନ୍ତି। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଆରେ ତୁମେ ଏତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଜନ କରିବାକୁ ଗଲ, ତୁମେ ଲୋକମାନଙ୍କୁ କି ଯାଜନ କରିପାରିଛ? ଆଉ ତୁମେ ତ ସାଧାରଣ ତମର ଗୋଟେ ଗୁରୁ ଭାଇ ତମ ପାଖରେ ରହୁଛି, ତାକୁ ତମେ ସହି ବହିକି ଚାଲି ପାରୁନ, ତାକୁ ଦେଖିନ ସେ ଚୋରି କରିଛି କି ନାହିଁ, ତଥାପି ତା ବିରୁଦ୍ଧରେ ତମେ ଅଭିଯୋଗ କରିବା ପାଇଁ ମୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଲ, ତା ବିରୁଦ୍ଧରେ ବି ଅଭିଯୋଗ କଲ, କିନ୍ତୁ ତୁମେ ତାର ସତ୍ୟାସତ୍ୟ ଜାଣିବା ପାଇଁ ବି ସମୟ ନେଲନି କି ନିଜ ଅନୁଧ୍ୟାନ କଲନି। ତେଣୁ ଠାକୁର କହିଛନ୍ତି ନାଇଁ ତୁମେ ତାକୁ ହିଁ ତୁମ ପାଖରେ ରଖ। ଆଉ ଠାକୁର ସେଠି କହିଛନ୍ତି ଯେ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସହି ବହିକି ଚାଲିବା। ଆମ ପାଖରେ ସମସ୍ତେ ଆସିକି ଭଲ ଲୋକ ଆସିକି ପହଞ୍ଚିବେ, ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇକି ଖୁସି ମନେଇବା, ସେମିତି ହେଇପାରିବନି। ଆମ ପାଖରେ ବହୁତ ଅସୁବିଧା ଲୋକ, ବିଭିନ୍ନ ଚରିତ୍ର ଲୋକ ଆସିକି ଆମ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବେ, ଆଉ ଆମେ ତାକୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ସଂଶୋଧନ କରିବା। ସତ୍ସଙ୍ଗର କାର୍ଯ୍ୟ ହଉଛି ସବୁ ଚରିତ୍ରବାନ ଲୋକ ଯେ ଆମ ପାଖରେ ଆସିକି ପହଞ୍ଚିବେ ସେମିତି ନାହିଁ। ଯୋଉମାନଙ୍କର ଚରିତ୍ରରେ କିଛି ଗୋଟେ କମତି ରହିଛି ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିବା ସେମାନଙ୍କର ଚରିତ୍ରରେ କେମିତି ଉନ୍ନତି ଆଣିବା, ଆଉ ସମସ୍ତେ ତାର ଚରିତ୍ରର ଉନ୍ନତି ପାଇଁ ସମସ୍ତେ ସହାୟକ ହେବା। ଏଇଟା ହଉଛି ସତ୍ସଙ୍ଗର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। ଠାକୁରଙ୍କର କଥାରୁ ଆମେ ଏହା ଉପଲବ୍ଧି କରିବା ଯେ ଠାକୁର କେବେ ହେଲେ କାହାର ନିନ୍ଦା ଶୁଣିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି ନାହିଁ। ସେ ଠାକୁର କହିଛନ୍ତି ତାର 100 ଖରାପ ଗୁଣ ଥିବ, କିନ୍ତୁ ତାର ଯୋଉ ଗୋଟିଏ ଭଲ ଗୁଣ ଅଛି ସେଇ ଭଲ ଗୁଣଟିକୁ ଆମେ ପ୍ରଶଂସା କରିବା, ତାହେଲେ ଯାଇକି ଆମେ ତାକୁ ଭଲ ପାଇପାରିବା। ନହେଲେ ଆମେ କାହାକୁ ବି ଭଲ ପାଇପାରିବା ନାହିଁ। ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଘୃଣା ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖିଲେ ଆଉ ସମସ୍ତଙ୍କଠୁ ଆମେ ଦୂରେଇ ଯିବା, ସମସ୍ତେ ବି ଆମ ପାଖରୁ ଦୂରେଇ ଯିବେ, ଆଉ ଆମେ ଭଲ ପାଇପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ଏଇ ଠାକୁର ଗୋଟିଏ ଜିନିଷ କହିଛନ୍ତି ସତ୍ସଙ୍ଗରେ, ଏଇ ଭଲ ପାଇବାର କଥା କହିଛନ୍ତି। ଯଦି ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ପାରିବା ତାହେଲେ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଇ ଜୀବନରେ ଜୟଯୁକ୍ତ ହେବା। ତେଣୁ ସମୟ ଆସିକି ଉପନୀତ ହେଇଛି। ପୁନର୍ବାର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କେତେ ଆହୁରି ଆଗକୁ ଆମେ ଆଲୋଚନା ରଖିବା ବୋଲି ମୁଁ ଭାବିଛି। ଯାହା ହଉ ଆଉ ଯୋଉ ଅନୁଭୂତିର କଥାଟା ଆଜି ଆଉ କହିପାରିଲିନି। ଦାଦା କହୁଥିଲେ ଆମେ ଦିନେ କୁମାର ଭାଇଙ୍କ ସେ ବାରଣ୍ଡାରେ 5-6 ଜଣ, ମୁଁ ଗଲା ବେଳକୁ ବୋଧେ ଆମେ 12-13 ଜଣ ହେଲେଣି। ଏଇଟା 2007 ମସିହା କଥା। ମୁଁ 2006 ମସିହାରେ ଯାଇଥିଲି କଣ୍ଟାମାଳ, 2 ମସିହା
नवेम्बर मास 21 तारिख रे मु जाइथिली कंटामाल बोधे एबे से पाखापाखि दिन होईची नवेम्बर मासरे मु जाई पहुंचतिली आउ मो पाखु समस्ते आस्थिले जेतले खबर पाइचंती हमर सुदाम भाई कुमार भाई मते सत्संग डाकिया पे बहुत थोर आछंती मते भेट पाई नाहंती मु बहुत केते पळै जाए किंतु घरे मोर माँ को कहि कि जानती दादा आसले टी कहबे सत्संग जिबे मु आसला परे माँ कहला परे मु जाई तांग संगरे जोगजुक्त हेइथिली बोली आज एई पर्यंत आसिकरी सत्संग रे पहुंच पारची सेठी हलो जीवन रो गोटे मोर गोटे भिन्न मोड़ सत्संग कंटामाल जे मो जीवन रो गोटे परिवर्तित रास्ता देखैची सत्संग तेणु परवर्ती समय केते आमे आलोचना करिबा एति कहि आजिर वक्तव्य सांग करूची वंदे पुरुषोत्तम जय गुरु जय गुरु दादा जय गुरु जाहे हो खूब सुंदर भावरे सत्संग जगतर आदि कथा परम प्रेममय श्री ठाकुर जो मैंने आदि सहचर थिले तांकरी लीला क्षेत्र कथा आपण आम पाखे तोड़ी धरले बहुत सुंदर कारण से कथा को जेते आपण पढ़िबे जेते सुनिबे से मधुर मधुर लगे हरि कथा जेते आपण चर्चा करिए से भली मधुर मधुर लगुथिबो से मनुष्य भीतर के पुराना लागिबनी जाऊ बहुत सुंदर भावरे से पूर्व स्मृति गुड़िक आपण आम मान पाखे उपस्थापित करी मन भितर से स्मृति टाकू जागरण कर परम दयाल श्रीपाद पद्मरे आपणकर अनंत जीवन पाई सुस्थ निरामय जीवन पाई प्रार्थना निवेदन करुछि आपण सुदीर्घजीवी हुंतु परम पिता मथार नहीं चलतु तांकरी कर्म निजक नियोजित करी आनंद पातु एवं अन्य को मध्य आनंदित करांतु परम दयाल श्रीपाद पद्मरे आपण परिवार परिवेश पाई ए प्रार्थना निवेदन करुछि जय गुरु दादा जय गुरु दादा जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जाए समय तो अतिक्रांत होबाकू जाउछि पुनर्बार आज ये सत्संग भोगदाता मानकर सार्विक कल्याण सुदीर्घ इष्टिपुत जीवन परम दयाल श्रीपाद पद्म प्रार्थना करने सहित सत्संग जोगयुक्त समस्त वरेण्य नीतिक देवता जाजक धर्जु कर्मी भाई गुरुभ्राता मातृमंडली समस्तंकर सर्वविध मंगल पाई प्रार्थना निवेदन करे समस्ते शांति स्वस्ति आनंद रहंतु परम पिता कर्म निज को व्रती कर चलतु परिवार परिवेश सबुरी भितरे से प्रभुंकर कथा निरंतर कही चलतु जहाँ जन्मुखर ही उठंतु ताही होची मनुष्य जीवन रे आनंद कारण तांको कर्म जिते करने को मनुष्य जाए कौन से प्रतिकूल परिस्थिति ताको अटकई पारे कारण ईश्वर कर्म करने प्रकृति ताको साहाय्य करे प्रकृति तार साथ दिए विश्व जगत रे ताको केही अटकई पारंती नाही बहु प्रमाणित तेणु आसंतु तांकरी कर्म रे निजको नियोजित करी धन्य हो उठिबा समय अतिक्रांत हवा पूर्वर मु अनुरोध करुछि आमर श्रद्धेय सत्यनारायण पाढ़ी भाई को से ध्वनि दे सत्संग सांग करिवे जय गुरु पाढ़ी भाई पाढ़ी भाई ध्वनि दे कि सत्संग सांग करिवा ध्वनि दियंतु हाँ दादा परम प्रेम श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की जय परम प्रेम श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की परम प्रेम श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की परम आराध्य जगत जननी श्री श्री बड़मा की परम आराध्य जगत जननी श्री श्री बड़मा की परम आराध्य जगत जननी श्री श्री बड़मा की परम पूज्यपाद जोगाचार्य श्री श्री बड़दा की परम पूज्यपाद जोगाचार्य श्री श्री बड़दा की परम पूज्यपाद जोगाचार्य श्री श्री बड़दा की परम पूज्यपाद श्री श्री आचार्य देव श्री श्री दादा की परम पूज्यपाद श्री श्री दादा की परम पूज्यपाद श्री श्री दादा की सत्संग की वंदे पुरुषोत्तमम
वंदे वंदे पुरुषोत्तमं पुरुषोत्तमं वंदे वंदे पुरुषोत्तमं पुरुषोत्तमं वंदे वंदे पुरुषोत्तमं आद्यपित्रं वन्दे आदित्यं वंदे मातृभङ्गं वन्दे वंदे मातृगं वंदे ओम कृष्णदेवतं वन्दे कृष्णदेवतं वंदे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं वंदे वन्दे पुरुषोत्तमं परम प्रेम श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की जय जय गुरु।